आगम प्रमाण बाबा रो आपने सुणायो, तो बीरे मायने दूसरा मंडाण की बात बताई है। हाँ। कि भाई महाप्रलय होसी। जाओ। समय आबा पर। हाँ। तो अवतार ही दूसरो होसी। जाओ। तो बी अवतार के वास्ते। हाँ। भगवान पहली मंडाण मांड दियो है। जाओ। जो एक भजन आपने सुणाऊं। भगवान एक दिन हाँ। एक समायाण को रूप करियो है, कोढ़िया बणगा भगवान। जाओ। अबार भी है न जको काई माया रेवे, काई भगवान है, की जगह भगवान रे बाहर ही आदमी ने कोनी ठा पड़े। जाओ। क्यों तो पल पल में रूप धारे भगवान। हाँ। कोढ़िया बण गया है, तो काई धरती पर भगवान आवे, और काई देखा वार्ता बणे। अजमल घरे अवतार की जय। अवगत नाथ पेरियो तागो, सती जाचण ने आयो रे महाराज। चार कूट में सारे ढूंढियायो, पण सती नजर कोनी आयो। वाह, वाह। सती बीने केवे के कोई आफत हुवे, पिरजा पर हुवे या सामला कन हुवे, बीने थोड़ो घणो बट्टा ले हुवे तो। वाह, वाह। तो जती सती बाने केवे। अब कांई है के भगवान जठे ही गया, हाँ, जठे बी रूप ने देख्यो हो के जाओ। हन तो हाथ पग काम करे। और अवस्था बणा ली भगवान यान की जको 100-150 बरस का बणगा। खाली वो ढांचो ही दिखे, बाकी भाई सांस सांस आवे। अब वो खोलियो हो, जका के मायने रात लोया का नला चाले, तन तन में कोढ़ जरे। जाओ। माखियां बैठे रूठे। इयान का ना हवादर कुण देवे? बरण बिरात मत ल्याओ महाराज। महाराज। उठो उठो मेघड़ी थारो बरण ओळखो। ओळखो। चलता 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 भगवान। हाँ। चित्तौड़ के मायने। हाँ। एक रिख राजा हो, भगवान रो भगत हो। जाओ। बीकी खुद की भी बिरती आई। हाँ। भाई, वो जीवन है, वो कांई काम को है, वो नाशवान है। वाह, वाह। कोई भाव भक्ति कर लेस्यां, बा चालसी, बोल भलाई चालसी, या कोई अच्छो तीर्थ कर लेवां, वो चालसी। जाओ। इयान को ज्ञान प्रगट हो। वाह, वाह। रिख राजा और भी आपका हाली मुर्शद थी कोई नौकर चाकर बाने कियोड़ो राखतो। हाँ। तो भाई, अतिथ कोई गरीब हुवे तो आपने मन इतला कर दिया करो थे। जाओ। नगरी रे मायने में भगवान बी रूप बड़्या। बड़्या। बड़ता ही मन में विचार करियो, कियो राजा साहब, इन तो कांई आशंका दिखे, वो तो एक दो दिन में तो मरबाळो है। वाह, वाह। लेकिन आपां कह तो द्यो। हाँ। जार बोले, रिख राजा, एक बूढ़ो ब्राह्मण है एक। हाँ। जंदेऊ घाल मेली है। जाओ। हे राजा साहब, वो तो कियो, एक दो दिन काढे तो काढे, देख ल्यो। रात लोया का नला चाले, 100-100 बरसां ज्यादा उम्र है। जाओ। कियो आपणो उम्र हूँ लेणु कांई? कांई लेणु है बीकी उम्र हूँ? आपणे तो हुवे जसी बंदगी करनी है बीकी। वाह, वाह। मने ले चालो कियो थे कठे है। जाओ। आयो नहीं जाए तो। तो कियो आपणा गांव के मायने बढ़िया ही है हाल। वाह, वाह। तो कांई रिख राजा भगवान कन जावे, अर कांई भगवान ने अरदास करे, अर कांई आगे की वार्ता बणवा में ही आवे। अरे रामा केवे रिख राजा, सुनो जी। हुक्म देवे तो थारी खोड रे झड़ा दूं। ए जी, जी, जी। आप सुणो नी थे मारोड़ा समाचार, हुक्म करो तो पीड़ा रे करा दूं, ए जी भाई जो। आ देई के भेद है लगा दूं ओ महाराज। उठो उठो ए मेघड़ी थारो बरण ओळखो। ए जी, जी, जी। हाँ, देई के भेद लगा दूं ओ महाराज। कनक साहब। उठो उठो मेघड़ी बरणी ओळखो। ए जी भाई जो। हो, क्या बोले? ओ जी बरण भीरा मत ल्यावो रे महाराज। उठो उठो मेघड़ी ए बरण ओळखो। ए जी, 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 ओ जी। आ, बरण भीरा मत ल्यावो नी महाराज। बांधो, बांधो बोड़, ए समावो हर की सेवा। ए जी, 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 जी। द्वारकानाथ की जय। केवे रिख राजा, सुणो देवता, सुणो म्हारा समाचार। जाओ, जाओ। हुक्म देवे थारी पीड़ा कढा द्यूं। हाँ। और देही के भेद लगा द्यूं महाराज। महाराज। रिख राजा आए और भगवान के चरणां कन बैठ जावे। हाँ। भगवान ने तो पहला ही मालूम तो हुई। जाओ। भगवान सोचो, आए तो गयो। तो कियो, हे भगवान, आप दुखी हो? हाँ, हाँ। म्हारे गढ़ में चालो। ए, वाह, वाह। जो अगर वो तो उसी तो थांकी कोढ़ है, जकी को दवाई वाई दिरास्यूं, हाँ। ए थांकी पीड़ा कढवास्यूं, थांकी सेवा करस्यूं। जाओ। और नगरी में थाने कोई आवादर नहीं दियो, मैं देस्यूं। भगवान कियो भाई, घणी गई थोड़ी री। हाँ। अब काई तो तैयार करासी, काई पीड़ा कढवासी। जाओ, जाओ। हे भगत कियो कोनी पार पड़े कियो। या। रिख राजा मान्यो कोनी, कियो नहीं, सेवा तो मैं करतो ही आयो हूँ। जाओ, जाओ। और भी करसूं। म्हारे लिए कोई सेवा है जिकी थाने बतानी पड़सी। वाह, वाह। ये म्हारो सत डिगे पछे। या। भगवान कियो भाई, अब तू के भाई लागो? हाँ। तो कियो तू मने वचन दे दे के। जणा। हैं? जणा तो तने कोई सेवा बताए देऊं। रिख राजा मन में विचार करियो। हाँ, हाँ। वो बालो काई है वचन देर। जाओ। वचन देर तो आ तो बात कोनी, कोई इयान की कोई वस्तु मांग ली जो आपणे कने कोनी। वाह, वाह। आपणे कने तो चार चौकड़ी का भी राजा कियो। या। भगवान की कृपा है, घणी जमीन पड़ी है। जाओ, जाओ। घणो ही धन दौलत पड़ी है, माल खजाना है, नौकर चाकर है। वाह, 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 वाह। दे दो कियो, कोई दिखी जाई। हे भगवान, थे तो मांगो कियो। हाँ। हाँ, मांगो। थे तो थांकी आत्मा ने शांति हुवे, सुखी हुवो के। हाँ। जियां मांगो थे तो। जाओ। भगवान सोच्यो जद ठीक है, तो वचन है। हाँ। कियो वचन है, ब्रह्म वाचा है। जे वचन चूका तो धोबी के कुंड में कियो भाई सूखा। हाँ। जाओ मांगो थे तो। काई भगवान ब्राह्मण बण्योड़ा, हाँ। बूढ़ो रूप बणायोड़ा। अर काई देखो राजन कनूं मांगे है, काई अमर बात बणे। एक। अरे म्हारो निर्मल प्राण गंवारो, हे जी जी, हे। हरे रामा, अगे म्हारो निर्मल प्राण गंवारो, ओ जी भाई जो, आहा। ओ जी देवर म्हारो ब्यावलो रचायो महाराज, अंग म्हारो निर्मल प्राण गंवारो, हे जी जी जी, हे। ओ महाराज, उठो उठो मेघड़ी थारो भरण यो होळको, हे जी जी, हे। ए भरण बीरा मत ल्यावो महाराज, बांधो बांधो मोड़े समाओ हरख सेवा, हे जी जी ओ जी। अब ही। सच्चिदानंद भगवान की जय। केवे केवे भगवत सुणो रिख राजा, सुणो म्हारा समाचार। जय। अंग म्हारो निर्मल प्राण गंवारो। अर दीजे म्हारो ब्यावलो रचाय महाराज। वाह, वाह। क्यों? हन तो म्हारी पीड़ा कढाणी। हाँ। और हन कोई देही के भेद लगाणा। अर हन मैं ज्यादा दिन जीऊंला। या। हाँ, मैं जास्यूं। हैं? मैं जास्यूं। तो भगवान। हाँ। पछताण चाहीजे कांई? हाँ। क्यों चाहीजे कांई? म्हारो जको ई देही को कुंवारपणो है ने, ओ दूर हो जाए के। हाँ। जना क्यों म्हारे आ दिल के मांयने बोझ है जको हळको हो जाए। के भाई आपां तो क्यों तू अत्तो वचन दियो है, तो रिख राजा म्हारी आ पूर्ति कर दे। रिख राजा मन में विचार करियो, आप वचन तो देवे दे दियो। हाँ। पण आपणे समझ में कोनी बैठ री। हाँ। के आ माया कांई है? जाओ, जाओ। ई अवस्था के मायने। हाँ। और ओ आ बात केवे। अरे। तो अत्तो बड़ो ठिकाणो ही मिलणो मुश्किल है। या। हे भगवान, मैं नटूं तो कोनी थाने। कोनी। पण मैं कोशिश करूं। अब ठिकाणो के मिलणो मुश्किल है तो बड़ो। जाओ। भगवान केवे, देख रे रिख राजा, अगर तू ठिकाणो देखेलो, है तू मने बतावेलो, तो मैं पसंद ही कोनी करूंला। या। तो क्यों? क्यों मैं आ बात कह रही हूँ कि थारे जकी लड़की है, बा मेघड़ी। मैं तो बीं की बात कर रहा हूँ। जाओ। जरा रिख राजा और भी उत्सुक हुयो, रे भगवान, ओ कांई बात हुई? या। आपणे तो बच्ची छोटी है। हाँ। तो क्यों रिख राजा वचन हार जा, वचन हार जा भाई। हाँ। क्यों नहीं भगवान, वचन तो कोनी हारूं। प्राण जाए, पण म्हारो वचन नहीं जाए। या। तो क्यों जदे एक काम करे, ब्याव की तैयारी कर जा। अब राजा उदास हो गयो। जाओ। जातो जातो बूझ लियो, क्यों महाराज जाऊं, पण आप बरात लेर किता दिनां में आओ? हाँ। क्यों बस 4 ही दिन को टाइम है, मैं ज्यादा जीऊं ही कोनी। या। तो भगवान की माया है ना, जकी यान यान की हुवे। हिमाचल राजा है ना, शंकर भगवान को लिगन लिख्यो, जरा बो भी यान को ही लिगन लिख्यो। वाह, वाह। क्यों आज का मेल, आज का मांडा, अर आज शाम का है फेरा। अर अतो सरतन हुवे तो जणा बाबा पंडित जी बना जे जे क्यों। वाह, वाह। एक दिन को ही दियो राजा हिमाचली। मन में विचार करियो कि बिघन हुण्यान कोई आण्या है। वाह, वाह। तो भगवान चार दिना को कोल कर दिया, हरिक राजा चल्यो जावे है। वाह, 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 वाह। तो आगे जाता ही राणी कांई पूछे, अर कांई हरिक राजा सुणे, कांई बात बणे। बणे। हाथ जोड़ करे बोली वो राणी, ए जी जी, ए। अरे रामा, हाथ जोड़ करे बोली वो राणी, ए जी भाई जो। ए आप सुणो रे राजा म्हारा समाचार, सूरज जी आण की सुरत थांकी फूटरी, ए जी जी ओ जी ए। आए आप सुणो नी ए म्हारो समाचार, सूरज जैसी आपकी वो सूरती, ए जी भाई जो। ओ जी कियां गई कुमलाय वो महाराज, उठो उठो ए मेघड़ी, बरणे होळको, हे जी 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 ओ जी, हे। पड़ गयो महाराज, अरे। उठो उठो मेघड़ी, बरणी ओळको, हे जी भाई जो। हाँ, वरण बीरा मत ल्यावो रे महाराज, बांधो बांधो मोहड़े, समावो रखी सेवा, हे जी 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 ओ जी। भगवान द्वारकानाथ की जय हो। केवे राणी सुण ले राजा, सुणो म्हारा समाचार। जय हो। सूरज जियाण की फूटरी थारी सूरत, कियां गई राजा कुमलाय। जय हो। हे राजा साहब, आज तक कोई बात को थे फिकर करियो कोनी। हाँ। कोई बात को दुख करियो कोनी। जय हो। अगर कोई आफत आयगी तो थे बेटेंशन रिया। लेकिन इयाण की आज कांई आफत आयगी। हाँ। एक घूमरी तो आया हो गांव में। जय हो। इता में क्यों थे काळा पड़गा, कांई बात है? वाह, वाह। बरण बिरात मत ल्याओ महाराज, उठो उठो मेघड़ी थारो बरण ओळको। ओळको। राजा साहब बोल्या कोनी। राणी फेर पूछ्यो, राजा साहब, हाँ। समाचार तो को, कांई हुयो? जाओ। क्यों राणी कांई कहवां, क्यों कोई बात ही कोनी कहबा जियाण की। हाँ। अगर कहूं तो भी ज्यादा ही दुख हुवे, बाकी कम कोनी हुवे। हे राजा साहब, थोड़ो बंट जासी क्यों कहबा सूं। मन कहो क्यों? रामदेव जी महाराज की जय। बताइए। केवे रिख राजा, सुणो राणी। हाँ। सुण ल्यो थे म्हारा समाचार। जय। आपणी मेघड़ी को ब्याव रचा दियो, मैं इस विध काळा पड़ जाऊं महाराज। महाराज। हे राणी, म्हारे क्यों कोई फिकर कोनी। हाँ। और कोई बात को म्हारे दुख कोनी। जाओ, जाओ। आपणी बच्ची को ब्याव रचा दियो, अत्तो ही कमाल है। या। अरे राजा, तो मैं तो कियो, इयान की बात ही आज ही सुणी हूँ। या। भाई, लड़की को ब्याव रचता ताई कोई दुख हुए। जाओ। है जको दुख भाग जाए, क्यों लड़की को ब्याव रचाऊं तो। या। वो तो एक ने एक दिन आपां ने तो ब्याव तो करणो हो, क्यों कोई बात। हाँ। नहीं क्यों। अब ज्यादा थे इयां फिकर करता होला भाई, कोई घाटो न पे, 19-20 होता ही रहे, क्यों कोई कोनी क्यों। फिर राजा कियो, तू सुण म्हारी बात सुण एक। हाँ। घाटा नफा की कोई बात कोनी। तो अजी उम्र में कोई 10-20 दिन ऊंचा नीचा हो जावे कियो। वाह, वाह। राजा कियो, फेर मन के मन सो भाई बोले, म्हारी कोनी सुणे के? हाँ, भरण बिरात मत ल्याओ महाराज। वाह, वाह। उठो, उठो, मेघड़ी थारो भरण ओळको। बांधो, बांधो मोड़ समावर की सेवा। तो वो रिख राजा हाँ, हाँ। बी बनड़ा की शोभा बतावे। जाओ। अर काई बा राणी सुणे। या। अर काई बाबा रे दरबार में आगे की बातां। बहुत अच्छे, बहुत अच्छे, वाह भाई किशन। हाँ, केवे रिख राजा, ए सुणो म्हारी राणी, ओ जी, जी, जी। अरे रामा, केवे रिख राजा, सुणो म्हारी राणी, ए जी भाई जो। अरे, अरे। ए, आप सुणो राणी म्हारा समाचार, 100-100 बरसां को बूढ़ो डोकरो कहीजे। ए जी, जी, जी। वाह भाई। मर जाओ। आप सुणो नी के म्हारा समाचार, 100-100 रे बरसां को बूढ़ो रे डोकरो, ए जी भाई जो। ए, दिन चार दोरो जीवे वो महाराज, डगमग डगमग नाड़ बीकी हाले। ए जी, जी, जी। दो ही दिन दोरो जीवे महाराज, डगमग डगमग नाड़ी हाले, ए जी भाई जो। भाई। वाह भाई। ओ बिसंगी ब्याव रचायो जी महाराज, ओ बांधो बांधो घोड़े। निर्मल घर अवतार की जय। बैठोड़ी राम सब की, महाराज कुंवर की जय। बताइए, केवे रिख राजा, सुण ले राणी, सुण ले म्हारा समाचार, 100-100 बरसां को कहीजे डोकरो। 2-4 दिन दोरो जीवे राणी, डगमग डगमग बींकी नाड़ हाले। और बीं संग दियो ब्याव रचाय वो महाराज। महाराज। बा राणी कियो, एक दफा और बताओ, मने कियो हो, कोई दूसरा ने कह रिया हो? कियो, आ ई तो बात ही पछे। मैं तो कहबा ने कोनी करो, पण तू बूझबा ई लागी जणा कियो। तो राजा साहब, थे कोई सपना में बोल रिया हो के हकीकत में इयां कर दियो? गेली बावळी होगी राणी, आ ई तो बात है के। तो ओ काम अचानक इयां कियां हुयो तो राजा साहब? आ तो उम्र तो तने दिखे ही के। कियो, फेर तू म्हारी बात सुणे। हाँ। मैं कोई गयो सेवा करबा ने बीं पंडित की। बींकी हालत देखी। हालत देखी तो बींने बचन दिरीजगा राणी। बचन दिरीजगा तो बचनां में वो आ बात मांगी है। इतनी देर बात हुई, इता में रिख राजा की बा मेघड़ी ही छोटी बच्ची बाहर बोले, पिताजी, कांई बात है? आ कोई चर्चा चाल री है, मने भी बताओ। बोले, भाई, आ चर्चा थारी चाल री है। और ओ सारो संकट म्हांके थारा कारण ही है। कियो, यान की कोई बात है तो मने बताओ। कियो, थारो ब्याव रचा दियो। वाह, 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 वाह। तो कियो, बढ़िया बात है, वो एक दिन नहीं तो मने जाणू तो है। घरां थोड़ी कटाऊं। तो बेटा, बीं बनड़ा की बार उम्र बताई जकी सुण तो ली के। हाँ। रगड़ो ओ होगो, कियो बचनां में आएगा। जाओ। मेघड़ी कियो, देखो भलां के भलाई हुवे। हाँ। राजा हरिश्चंद्र दानी हो। तो राजा हरिश्चंद्र भी बेटा ने कियो, तो वो रतन कंवर कांई कियो के आ म्हारी देही काम में आसी। हाँ। बीं सिंह ने नाखस्यो, बहुत बढ़िया होसी। जियां ही बा मेघड़ी कियो है के हे पिताजी, म्हारा कोई पुण्य अच्छा करेड़ा है। हे माताजी, अच्छो म्हारो कोई भाग है, जो मैं म्हारा पति की कोई 5 दिन, 10 दिन, कोई जींको अंजळ है, जिता दिन बींकी सेवा करसूं मैं। वाह, वाह। नहीं म्हारे इयान को कोई बर होतो, वाह, वाह। तो मैं बांकी देही के काते ही सेवा करती। वाह, वाह। चलो खुशी होगा। वाह, वाह। खुशी होगा, मेघड़ी के तेल बान चढ़ा देवे। और दिनां ने जाता कांई टेम लागे देखो। हाँ। दिन तो वे तो मिनटां में निकले है। एक दिन बीत्यो, 2 दिन बीत्या और 3 दिन बीत्या। और चौथो दिन ही दोफारा आय गया। चौथे दिन दोफारा आय गया, जणा तेल बान चढ़ोड़ा सारा ही अटम सटम करियोड़ा। वाह, वाह। राणी केवे, जी एक बात बताऊं थाने। कियो, बताए राणी। कियो, थे नाराज तो मत हुजो ने। कियो, कह दे तू तो। हाँ, कह लो। कियो, थे उम्र का हिसाब हूं कह रिया हो ना भाई, इयान की स्तुति है। हाँ। सामा पगां जाबा में क्यूं कोनी हुवे कियो। अर म्हारे कियो थोड़ी की शंका आ री है के लफड़ो नी हो जाए, हाँ। वो बूढ़ो ब्राह्मण है। जाओ। एक का सामा पगां उठ जाओ, आपणा मोड़ा की जरूरत कोनी, बीं बिरात ने जल्दी ले आओ। हाँ, दिन तो है ही चौथो। राजा मन में समझ में आई, कियो राणी बात तो सही है। वाह, वाह। मने तो कियो हाल ही उम्मीद कोनी लागे के वो जीवे। तो कांई रिख राजा जावे। हाँ। अर कांई भगवान ने सोधे अर कांई बातां। अबार कहूं देखो तो एक नाव जाणू जगह। क्यों ना गुरु महाराज को बेड़ा पार करे बाबो। ओ चलतो रे जावे राजा, डुलतो रे जावे, ए जी, जी, ओ जी, ए। अरे रामा, चलतो जावे, डुलतो जावे, ए जी भाई जो। ओ नगरी के चक्कर चलायो रे महाराज, फिरता फिरता का बीका पांव रे थाकगा। ओ जी, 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 ओ जी। ए। हाँ, नगरी के चक्कर लगायो नी महाराज। लगायो। फिरता फिरता का पांव थाक गया। ए जी भाई जो। हो, हाँ भाई। ओ रूप नजर नहीं आयो रे महाराज, ओ खाए पी वालो राजा धरती पर पड़गो। हो जी, जी, ओ जी। हाँ, रूप नजर कोनी आयो नी महाराज, खावे पियालो धरती पर पड़ गयो, ए जी भाई जो। ए बरण बीरात मत ल्यावो रे महाराज, उठो उठो ए मेघड़ी थारो बरण यो होळको। ए जी, जी। ए बरण बीरात मत ल्यावो नी महाराज, उठो उठो मेघड़ी बरणी ओळको, ए जी भाई जो। भगवान साहेब द्वारकानाथ की जय। राजा बठे से चाल्यो, तो चलता जावे राजा, टुलता जावे। जावे, जावे। फिर सारी नगरी के चक्कर लगायो। वाह, वाह। नगरी के चक्कर ई वास्ते लगायो। हाँ। कि जी जगह भगवान बी राजा ने मिल्या, बठे खोज ही कोनी लाध्या बठे। जाओ। जणा राजा मन में विचार करियो कि ओ कठीन गियोड़ा का खोज हुवे के, हाँ। तो ही बठीन चालां। जाओ। पण क्यों अठे तो नाम निशान ही कोनी। हो सके भाई कोई यान कोई भगवान हुवे। हाँ। तो के आपां सगळा देख ल्यां। जाओ। सारी नगरी के चक्कर चलायो, फिरता फिरता का पांव थाक गया। वाह, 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 वाह। लेकिन वो रूप नजर नहीं आयो। वो जको रूप वो बूढ़ा बिरामण को और भगवान वचन दिया, वो राजा निंगे कठे ही कोनी आयो। वाह, वाह। जती दूर आपकी राजधानी सगळा फिर गो। मिले नहीं। कोनी मिले। खाय तिवाड़ो और राजा धरती पर बैठ गो। हाँ। और सात राणी फेर गियोड़ी। हाँ। बा राणी केवे, राजा साहब, म्हारे तो थांकाली कोई बात समझ में कोनी आ री। मने तो लागे कि थांको कोई दिमाग खराब हो गयो लाग्यो। ए राणी, आ कांई बात कर री है तू? अइयां बैठा बैठा विचार में पड़गा। अब भगवान पाछी कोई सुमत कुमत दी। यो उन्ना आमा सामा देखा, थोड़ी सी निजर या साइड में घूमगी राजा की। जाओ। साइड में निजर घूमता ही सारे भगवान सूता बे। जाओ। बो को बोई रूप। बूढ़ा बिरामण बण्योड़ा, रात लोया का नला चाले। हाँ। और सीधा सूता। जाओ। राणी, कियो एरिया, एरिया कन्ने ही। कियो राजा साहब, अठे तो आपां पहली आ। हाँ। आर बैठ्या जा तो क्यूं ही कोनी उठे। जाओ। आदमी है, कांई है, कियो। राजा के राणी तू तो बोले ही मत। कोई दिखी जाई, बाकी बचन कोनी हारणो है। या। और जो भी माया है, भगवान है, ईश्वर है, देवी देवता है, पण चौड़े होणो पड़सी ने। या। राजा बीने बतलावे है, हे महाराज, हे देवता, हे पंडित जी। हाँ। पण माया याण की रचाई, जको नाड़ियां ही ऊंची ऊंची चालण लागी। वाह, वाह। ये राणी कियो तो मामलो ही बीत गो। या। अब बोल्या करे कि कियो तू तो औरूं बढ़िया रियो। हाँ। देखो एक दो सांस है तो सरियों में। या। हाँ, मिला दिया। नहीं वो शराप दे दे तो। जाओ। अरे राजा, आपाली बात हो तो कांई हुए, कियो करां कांई? या। कियो पगां पगां तो जाए कोनी अब। या माचो लेवो कोई। और अब आपां दो जणा। या। एक काम करां, हाथ पग पकड़ां। हाँ। और घीस गलडरी महल में ले चालां। जाओ। और आपणी लड़की के साथ फेरा दे। देवां। जो आपां बराज बारे हो जावां। या। राणी फुर्ती करके पग पकड़ जणा। वाह, वाह। तो बुने राजा हाथ पकड़े, ए राणी पग पकड़े, अर कांई भगवान लीला रचावे, कांई बातां। ए, ओ पकड़्या पकड़्या हाथ आपरी के राजा, ओ जी, जियो जी। एक कुड़िया में टूट्या रे महाराज, पकड़्या पकड़्या हाथ आपरी के राजा, ओ जी जी जी, ओ जी। अरे रामा, पकड़्या पकड़्या हाथ, कुड़िया में से टूट्या, ए जी भाई जो। ए कुड़िया में सूं ए टूट्या रे महाराज, पकड़्या पांव रे आप जा दिन रानी, ओ जी, जियो जी। आ कुड़िया में सूं टूट्या महाराज, पकड़्या पकड़्या पांव, पांव आप दिन रानी, ए जी भाई जो। ओ जी गोडा में सूं टूट्या रे महाराज, उठो, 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 एगड़ी बरण ओळखो, ए जी भाई जी, ओ जी। अरे भाई। गोडा में सूं टूट्या महाराज, बांधो, बांधो गोड, समाळो सेवा, ए जी भाई जो। हे बरण बीरात बतलाओ जी महाराज, उठो ए मेघड़ी बरण ओळखो, ए जी भाई जी। अजमल घरे अवतार की जय। पकड़्या पकड़्या हाथ आप ज्यां दिन रानी। या। खूणिया में सूं खुलगा। राणी कहते ही टेम लगाई। हाँ। कियो राजा साहब ल्यो, मैं हाथ पकड़ूं, थे पग पकड़ो। जाओ। तो भगवान का हाथां के राणी हाथ घालता ही, हाँ, कोई रुई को चूको टूटे है के? जी हाँ। जी, अबे तो आयगा हाथां में ही। वाह, वाह। अरे राजा साहब, कियो तो हाथां में ही आयगा। वाह, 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 वाह। वो राजा केवे, गोडा देख ले, माड़ा ही टूटगा। पकड़्या पांव आप ज्यां दिन राजा गोडा में सूं टूट्या। वाह, वाह। तो कियो राणी, अब तो एक काम करां जणा, आने तो रेबा दे। अर कियो आने बैठा करां ने आड़ पकड़ रे। वाह, वाह। जको कियो मंगरा पाछे ऊंच ले चलो। हाँ, वो काम करो। के राजा नाड़ के हाथ घाल्यो, जको हाथ घालता ही नारियल वाली जी हाथ में आयगो। बा राणी केवे, कियो राजा साहब, हाँ, ओ कोई पूतळो है कि हकीकत में आदमी हो? जाओ। बोलो की कियो? या। कियो राणी, मैं तो थारी बात को जवाब कोनी दे सकूं। या। क्यों, म्हारे तो खुद को ही समझ में कोनी आ री, हो रियो कांई है। वाह, वाह। भाई राणी, कियो बचावे तो बचावे भगवान, बाकी आ देही है के। हाँ। इने फेरा दे दिया तो ठीक है। वाह, वाह। पण कियो अब आपणो इयां कोनी चाले। या। हलकारा ने केवो, या तू जा, जो ढोलणी लेर आ। वाह, वाह। राणी महल में गई है और ढोलणी लेर आई है। वाह, वाह। और बी देही के सारे ढोलणी रख्यो है। या। अर कियो राणी, ए हाथ र पग रा नाड़ र ओ धड़ है ने, ओ सारा टुकड़ा ने कियो एक ढोलणी में नाखो। जाओ। पछे बी ढोलणी सहित ही कियो फेरा दे दो आपणी लड़की ने। वाह, वाह। बचन तो रह जासी कियो। ए पकड़्या रे पांव आपरी के राजा, ओ जी, जियो जी। अरे रामा, पकड़्या ओ पांव आपरी के राजा, ए जी भाई, जियो। ओ पियाला में रोप्या रे महाराज, पकड़्या हाथ रे आप जो दिन राणी, ओ जी, जी, जी। आ पियाला में रोप्या जी महाराज, पकड़्या पांव आप दिन राजा, ए जी भाई, जियो। ओ जी ऊंचो आकाश में जावे वो महाराज, सारी पृथ्वी पर पार कोनी पायो। ए जी, जी, ओ जी, ए। ऊंचो आकाश में जावे वो महाराज, सारी पृथ्वी पर पार कोनी पायो। ओ जी, जी, ओ जी। हो, बण्या रो, बण्या रो। क्या बात है? वाह भाई। ए दीनी कळा परताय वो महाराज, उठो उठो ए मेघड़ी थारो भर बोलो सतगुरु भगवान की जय हो। भगवान की दुआ सूं केवे है। हाँ। परीख राजा। अरे, अरे। बे पग हाथ में आयोड़ा। हाँ। ढोलणी के मायने बे पगां ने उठाई। हाँ। और मायने एक बार लाग्यो। जाओ। रो पगां के हाथ घालता ही बे ऑटोमेटिक तो जुड़गा। या। अर ऑटोमेटिक ही बे हाथ जुड़गा। अर ऑटोमेटिक ही बे नाड़ जुड़गी। जाओ, जाओ। और एकदम सूं सूधा का सूधा ऊभा होया है। वाह, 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 वाह। पग रूपगा पियाला के माय और शीश चढ़गो आकाशां में। या। और बे भुजा ही ने बे पृथ्वी पर फैलगी जको आकार ही कोनी दिख्यो राणी ने राजा ने। जाओ, जाओ। के भाई हाथां को एंड कठे के। वाह, वाह। और शीश कठे के, और पग ऊंडा कठे के, पृथ्वी पर पार ही कोनी पायो। अति मोटी देही भगवान की बणगी। या। राजा राणी कन देखे, राणी राजा कन देखे। देखे आपस में। पण बोली कोनी आवे दोन्यां ने। या। काई बोले तो पछे? हाँ। बोलवा ने जगह ही कोनी थी। जाओ। बाद में राजा कियो, राणी, क्यूं बोलो राजा साहब? हाँ। क्यूं तो बोलो। जाओ। करां काई? कियो करां काई, काचा सो तो हाथ पग तो बांध लियो। ए वाह वाह। अर पड़ जाओ चरणां में। या। अन्न खावां न कोई पाणी पीवां। या। है जकी माया ने दर्शन देणा पड़सी। वाह, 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 वाह। अजी भगवान का तो बूझो मत बातां। हाँ, भगवान। हाँ, भगवान की तो मैं अब छोड़ो थे। भगवान ने तो ठा पड़ियो चाहे जाके भक्ति कुण करबा लाग्यो है। टप्पी लहर हो जाए, को कर रियो क्यूं है? तो केवे, परीख राजा हाथ पगे काचा सूत बांध चरणां पड़ जावे। वाह, वाह। अर भगवान ने पछे काई टेम लगाणी, क्यूं और तो काज होगे। हाँ। भगवान सोच्यो, वचन तो हारे कोनी हो। या। आपनो जको काज हो जको हो गयो। वाह, वाह। अब आपन दर्शन देणा ही है। या। तो एकदम सूं पाछी छोटी देही बणी। देखता, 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 देखता रूप चेंज हुए है। वाह, वाह। तो एकदम विष्णु भगवान का रूप के मांय राजा ने दर्शन दिया। या। मोर मुकुट लाग्योड़ो, चार भुजाधार। और भगवान केवे, राजा, थारी भक्ति पर प्रसन्न हूं मैं। मैं तो सत्य देखबा आयो कियो धरती पर। वाह, वाह। और काई काम हो कियो राजा साहब? या। ए परीख राजा, तू जती सती है, संतां री सेवा करियोड़ो है, जणा कियो कोई वचन झेल लियो, नहीं तो कोई बस की बात ही कोनी। या। जा परीख राजा, जुग जावे बातां रेवे, संसार में थारी बातां रेसी। या। परीख राजा कियो, आ बातां तो क्यूं कोनी हुवे, बे चार जुग हुया कोनी की तांका। क्योंकि भगवान खुद बोल्या बीं की बाणी में। या। कहणू तो चार दिन को और चार जुग को नाम निकळ गो। वाह, वाह। भगवान केवे रे ओले, मारो तो सारो ही काम कियो निष्फल गियो। मैं तो बरात लेर आबाळो हो। हाँ। और तू कह दियो चार जुग की। कियो जी मुंडा मूं निकळ गई, कियो मुंडा मूं निकळ गई, लेकिन अब मने तो चौथे ही जुग आणू पड़सी। वाह, वाह। अब मैं आज कोनी आऊं कियो। अब मैं तो चौथे ही जुग आस्यूं। जाओ। हे भगवान, चौथा जुग आस्यो, जे कियो मारी लड़की का काई हाल होसी। हाँ। बा ई तो कियो तेल बांध चढ़ोड़ी है। जाओ। तो माँ बाप के बेटी बेटा की कोई भी संकट है कि या कोई आफत है, तो दया आ जाया करे। परीख राजा बड़ो दुखी हो गयो। हाँ। कि हे भगवान, मने आगलो रास्तो बताए, होसी काई है। हाँ। हे परीख राजा, जे तू मारा रूप ने जाण गयो, तो जा, चौथा जुग में आवांला और मैं ही परणांला और थारे द्वारे तोरण बंधेला। अर बा मेघड़ी है जकी कियो चौथा जुग में सरजीवत होली, बाकी कियो पत्थर की हो जाई, म्हारी भक्ति में रहसी। वाह, वाह। तो कांई मेघड़ी, अब चौथा जुग के मायने भगवान ना मेघड़ी अरदास करे है। वाह, वाह। और मेवा नगर में रावल माल जी रूपंदे हुया, तो ई मेघड़ी की आ कथा, ओ भजन लास्ट को है, जको रूपंदे जी कथ्यो है चौथा जुग में, जो आपने सुणाऊं। ए हो, के कियो म्हारा बाबा, दियाड़ा री दोय रे चार, के कियो म्हारा बाबा, दियाड़ा री दोय रे चार जुगड़ो जोतो, ए हाँ। बोलो हर एक जुगड़ो जोतो, ए जी। एक कदम है ओळखूंला रे, म्हारा आलम राजा। ए परणीजे तो बेगो रे पाट पधार, परणीजे तो बेगो रे पाट पधार, कागड़ बांधा। या। हो वारी वो ढोरड़ो बांध्या, हो जी। राज मेघड़ी बाट जोवे जी, हो म्हारा आलम राजा। अरे कन्या कुंवारी बचना की बांधी रे, म्हारा आलम राजा। या। हो। लेरो। बाबा किशन, thank you, thank you. ए यूं भी म्हारा बाबा, सरवरिया री पेली तीर, यूं भी म्हारा बाबा। सरवरिया की पेली तीर। ए सुखम सरोदा जी। बोलो हर एक सुखम सरोदा हो जी। कदम है ओळखूंला रे, म्हारा आलम राजा जी। जग में ओळखूंला रे, म्हारा आलम राजा जी। या। ए भेजूं म्हारा बाबा, परवाना तो दोय रे चार, भेजूं म्हारा हर ने। परवाना दोय चार। पढ़्योड़ो वे तो हे जी। अरे भण्योड़ो वे तो हे जी, ओ जी। आबा आबा चलीजे रे, म्हारा आलम राजा जी। या, या। जाओ। ए कर दूं म्हारा बाबा, तन वाळा तो भगवा भेख, कर दूं म्हारा बाबा। तन वाळा भगवा भेख। जोगण बणसूं। ओ जी, जी, जी। अरे जोगण बणसूं रे। अमर साहब। जग में हेर लूंला रे, म्हारा आलम राजा। ए परणीजे तो बेगो रे पाट पधार, परणीजे तो बेगो रे पाट पधार, पाट क्या कंवारी थारा बचना की बांधी रे, म्हारा आलम राजा जी। ए कन्या कंवारी बचना की बांधी रे, म्हारा आलम राजा जी। ए घाव म्हारा हरण, मालाळी रूपा नार, घाव म्हारा हरण। मालाळी रूपा नार। ए सत को मेळो है। अरे भाई डालो मेळो रे। अरे, अरे। ए आपां फेर मिलांला जी, म्हारा आलम राजा जी। वाह भाई किशन। ढोलक पर भाई किशन, ग्राम मकराणा, खंजरी पे हेमाराम जी, गावड़िया साहब, चौधरी साहब। साफ सुंदर रिकॉर्डिंग वे साउंड, बाबा रामदेव साउंड, कुचामन। रिकॉर्डिंग करे भाई गुलाब, कुचामन। मंडली के विशेष संत श्री सोहनलाल जी कुचामन और आज के गायक भाई तिलोक कुमावत कुचामन। परणीजे तो बेगो रे पाट पधार, परणीजे तो बेगो रे पाट पधार, कांकण बांध्या। ए हारे ढोरड़ो बांध्या ओ जी। राज मेघड़ी बाट जोवे जी, अरे आलम राजा आए। अरे कन्या कंवारी बचना की बांधी रे, म्हारा आलम राजा जी। और आज का प्रोग्राम कुचामन के सारे ग्राम अनंतपुरा बाबा रामदेव जी के मंदिर में भीमाराम जी मेघबंशी आपकी तरफ से ये प्रोग्राम पेश किया जा रहा है। Thank you, thank you. और गुलाब जी, हाँ। अगर ई प्रोग्राम ने, हाँ। अगर कोई मोबाइल में देखणो चाहे तो? तो यूट्यूब चैनल पर देखो। हैं? मोबाइल पर ही यूट्यूब चैनल पर यो प्रोग्राम आपने अवश्य मिली। सर्च करनू है TCK films, TCK films. और भी एक चैनल है, बी पर ई भजन आपने मिलेला, जिमें थोड़ो सो फर्क है GCK। हाँ। ए परणीजे। हे जी, हे जी, जी। अजमल घरे अवतार की जय।